रोहिणी स्टूडियो बिहार शरीफ। आप सुन रहे हैं सिंगर अर्जुन राज को। हमरा मालवा के भौजी पटिया वेलाना कि हमारा मालवा के भौजी पटिया वेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि देख के हमारा पे कान्हा की दवा कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना। कि रोजे फोनवा से हमसे बतियावेलाना कि रोजे फोनवा से हमसे बतियावेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि देख के हमारा पे कान्हा की दवा कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना। मीठी मीठी बतिया में फुसलावेलाना मीठी मीठी बतिया में फुसलावेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि देख के हमारा पठाना की दवा वेलाना कि देख के और जून रच के पटिया वेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि हमारा मालवा के भौजी पटावेलाना कि देख के हमारा पे कान्हा कि चला वेलाना कि हमारा